आमर आज चलची रोसई कौन हो देखो ये चिंगुड़ी फ्राए करुचे बड़ बड़ चिंगुड़ी आसची आउठी माछ आसची बड़ माछ लुण हलदी गोड़े माने पकई गोड़े छाणी छाणी चिंगुड़टा हो सारे ये छाणी चिंगुड़टा को रखीदेवी माछटा केवल रांधि मसला देकी मो बो मसला तक मुझे तो मसला करदेले मुझे छणाछणी करके बासन फासन गदेची खाई पी सारे मजा मजी करदेवी भात भी हो सारा आज अधिक भात रांधि भाविली भातटा रांधिली ये सका भाविली खाईदेबू भात पखा चिंगुड़ी छाणिकी रोषे माछ तरकारी हेले दुपर को खाए पिठा थिला धनिया पत्र कंचा लंका पियाज फियाज पकईकि खाईदेलु खाइलुनि पखाड़ देता जे साना पुआ खाईदे इधर गला चिंगुड़ी आग 5टा किलो भाजी देती सी तार मोर खाईदेलु 6टा बाजी थी 4टा देदेली मुझा खाईदेली भात जो अल्प थिला बो कहला मुझे खाइबी नहीं भात पिठा करदेली से तार खाइला जो भात खाऊ जहाँ खाइब खाइब ना खाली रखिदेवी राति सज पखाड़ खाईदेव चली माछ भाजा हल्दी रखीदे मैंने घोड़े माछटा जाऊँ छाणीदेवा ये चलो आमर माछ छणा चिंगुड़ी फ्राए करके रखीदे छाणिकी आउे चलो माछ छणा मो मसला कर देखा खरा आज बढ़िया काली जोड़ा थिला उदाड़िया आज सब मुझे सुखई देचु इे रंधा रंधि चलती इे खरा खना होती आना ये तो खरा देखा कौन कर पानी पूरी एड़े बड़ा माछ रांधा देखो पियाज मुझे चुन चुन करके काटिकी पकई देती सोरिष तेल आ गोटे कंचा लंका पकई भी पियाज टमाटो कंचा लंका जीरा रसुण अदा सब पेस्ट बनैबी पियाज भाजुची मोर मसला अदा रसुण जो पेस्ट करी टमाटो सब ए दे मीट मसला लंका गुंड सब ए पकई भल भाव कषेदेवा माछ ये छाणिकी रखी आलू 2टा काटिदेवा कषेवा मसला कषा रेडी मोर मसला कषा हो देखु कहीं मसलाटा पूरा फिटी जाइए माने मसलाटा दर कषा बेलू आलू पकई देती आलूटा भी सीझी जाइए देदेवी पानी मसला हो गला छोट कड़ईटार जगह हेनी से बड़ कड़ई पानी देवी
ଦେଖିବା ପାଣିଟା ତରକାରୀ ଝୋଳଟା ଫୁଟିନି ତ କେତେ ସୁନ୍ଦର ଦେଖାଯାଉଛି। ଏଇଠିକି ଝୋଳଟାକୁ ଓଜାଡ଼ି ଦେବି କାହିଁକିନା ଏଥିରେ ଜାଗା ହେବନି, ପୁରା ଫୁଲ୍ ହେଇଯାଇଛି। ଅଧିକା ମାଛ ଟିକେ ରାନ୍ଧିବି। ଫୁଟୁ ମୋ ତରକାରୀଟା କ'ଣ କେମିତି ହେଇଛି ଟିକେ ଦେଖିଦେବି ଯିବି। ଆଉ କଷେଇଲା ବେଳେ ତେଲ ଦେଖାଯାଉନଥିଲା, ମାଛ ପକେଇ ସାରିଲା ପରେ ତେଲ ଗୁଡ଼ା କ'ଣ ଏତେ ଭାସିଲା। ତେଲ ଗୁଡ଼ା ମାଛରେ ଲାଗିଥିଲା ନା କି? ଥାଉ ଟିକେ ପାଣିଆ ଥାଉ, ଗୋଳ ଗୋଳକି ଖାଇବେ ଆଉ। ତରକାରୀଟା ପୁରା ମସ୍ତ ଦେଖାଯାଉଛି। ଧନିଆ ପତ୍ର ଗରମ ମସଲା ପକାଇ ଦେଇଛି। ତରକାରୀ ହେଇଗଲା ରେଡ଼ି। ମୁଁ ଚାଲିଲି ମୋ ପୁଅକୁ ଆଣିବାକୁ ସ୍କୁଲ। ବର୍ଷା ହବନି ମାନେ ଉଡ଼ି ଯାଉଛି ପବନରେ, ଶୁଖେଇ ଦେଇ ଆସିବି। ଭାତ ବାଢ଼ୁଛି ତମ ପାଇଁ ପରା। ଭାତକୁ ମାଛ ବଢ଼ା ସରିଲାଣି। ଆମେ ଖାଇବୁ ସମସ୍ତେ, ଛୁଆ ଆଉ ତା ଆଈ, ମୋ ବୋଉ ଆଉ ମୋ ପୁଅ 2 ଜଣ ଖାଇ ଦେଇଛି। ଆମେ 2 ଜଣ ଖାଇବା ପାଇଁ ବାଢ଼ି ଦେଇଛି। ଡାକିଲେଣି, ଯାଉଛି ଯିବି। ଆମେ ସାଙ୍ଗ ହେଇକି ଖାଇଦେବୁ ଆଉ। ଦେଖି ଦେଖି ହଁ ଭଲ ଖାଇବେ ପରା ତାଙ୍କର। ପଖାଳରେ ଖାଇବାକୁ ଆଣିଥିଲେ, ପଖାଳ ତ ଖାଇପାରିଲେନି। ଭିଡ଼ିଓରେ ବିଷ୍ଟ ଚୁଡ଼ିଟାରେ ଗୋଡ଼ ବାଜି ଚକଟିଲା ବେଳକୁ। ଲୁଣ ଲଙ୍କା ରସୁଣ ଆଉ ଆମର ଚିଙ୍ଗୁଡ଼ି ଚକଟା ହେବ। ଭାତ ମାଛ ଝୋଳ ଭଲ ଲାଗୁଛି। ଚିଙ୍ଗୁଡ଼ିଟା ମୋ ହାତ ବୁଲିଲାଣି। ଖାଇଦେଲେ ଛାଡ଼ିଯିବ। ଯାଉଛି ଖାଇବି ଭାତ। ଲାଗୁଛି ତରକାରୀ ଆହୁରି ଛଣା ମାଛ 2-4 ଖଣ୍ଡ ରଖିଦେଇଛି। ରାତିକି ମୁଁ ଗଲେ ରାତିକି ନହେଲେ ରାନ୍ଧିଦେବି ବେସର ଦେଇକି ଆଉ। ବେସର ଚିଙ୍ଗୁଡ଼ି ମିଙ୍ଗୁଡ଼ି ସବୁ ମିଶେଇକି ବେସର ଦେଲେ ଭଲ ଲାଗିବ। ଭାତ 3 ମାଣେ 3.5 ମାଣେ ଚାଉଳ ପକେଇ ଦେଇଥିଲି ସକାଳେ। ଭାତ ଗୁଡ଼ା ଅଛି, କ'ଣ ଦେଖିକି ରାତିକି କରିବି ଆଉ। ଦେଖିବା ଆଉ, ନହେଲେ ଭାତ 2ଟା ବସେଇଦେବି। ମାଣେ ଖଣ୍ଡେ ଚାଉଳ ପକେଇଦେବି। ମାଣେ ଆମ ଏଇ ଛୋଟ ଡିସ୍ଟାରେ ଭାତଟା ରାନ୍ଧିଦେବି। ମାଣେ 1.5 ମାଣେ ଖଣ୍ଡେ ରାନ୍ଧିଦେବି। ଆଉ ଏଇ ପଖାଳ ଗୁଡ଼ା ନହେଲେ ଥିବ, କାଲି ଖାଇଦେବ। ଆଉ କ'ଣ କରିବା। ରାନ୍ଧି ଦେଇଥିଲି ଅଧିକା, ଆମେ 2 ବକ୍ତ ଲେଖା ଖାଇବା ବୋଲି। ମାନେ ସକାଳୁ ମୁଁ କହିଲି ପଖାଳି ଦେବି ଶୀତଳ କରିକି, ଖାଇଦେବା ଚିଙ୍ଗୁଡ଼ି ମାନେ ମାଛ ଭଜା ନଗେଇ, ଆଉ ରାନ୍ଧିଲେ ଝୋଳରେ ଖାଇବା। ସେଇ ହିସାବରେ ରନ୍ଧାଟା ହେଇଗଲା। ଓହୋ ଖା, ଯାଉଛି ଖାଇଦେବି। ନାଇଁ ସେ ପରା ସକାଳେ ସମସ୍ତେ ଖାଇକି ଟିକେ ପଳେଇଲେଣି। ଛୁଆ ତ ସେତେବେଳେ ଖାଇ ଦେଇଥିଲେ, ଆଉ ସେ ଆମର ଖାଇକି ଟିକେ ପଳେଇଲେଣି। ମୁଁ ଏଠି ମୋର ବସିଛି, କାହିଁକିନା ମୁଁ ତାଙ୍କୁ ଖାଇବାକୁ ଦେଇକି ଟିକେ ବସିଲି, କାଳେ କ'ଣ ନେବେ ବୋଲି। ମାନେ ସାଙ୍ଗ ହେଇକି ଖାଇଲୁ, ଟିକେ ପଛରେ ଖାଇଲି, ସେଥିପାଇଁ ଧରିକି ବସିଛି। ଖାଇବା ଦେଖିବା କ'ଣ କେମିତି ଲାଗୁଛି। ଖାଇସାରି ମାନେ ଅଧା ଖାଇସାରିଲିଣି। ମାଛଟା ପୁରା ମସ୍ତ ଅଛି। ଯାଉଛି କ'ଣ କରିବା। ମାଛ ମୁଣ୍ଡ ଖାଉଛି। ଦାନ୍ତ ମୂଳରେ ଗୋଟେ କଣ୍ଟା ପଶିଗଲା।
ଆଜି ମାଛଟା ବି ବଢ଼ିଆ ହେଇଛି। ଚାଲ ଯିବା, ଆମେ କୁଆଡ଼େ ଚାଲିଲୁ? ଆମେ ମାର୍କେଟ ଚାଲିଲୁ, କ'ଣ ଆଣିବା ଦେଖିବା ନା। ଚାଲ, ବର୍ଷା ଉଠେଇଛି କି? ପୁରା ପଳେଇଛି କି ତଳକୁ? ତା ମାମାକୁ ଯାଇକି କହୁଛି ପକଉଛି ବର୍ଷା। ଦେଖିବା ଆମେ ଚାଲିବୁ କୁଆଡ଼େ, ଚାଲନ୍ତୁ ଦେଖିବା ମାର୍କେଟ। ଧନ ବସ, ବ୍ୟାଗଟା ଚେନ୍ ଦେଇନୁ କ'ଣ? ବ୍ୟାଗରୁ ସବୁ ବ୍ୟାଗଟା ଗଳି ପଡ଼ିବ ନା ନାଇଁ? ଆରାମସେ ଦେ ଗାଡ଼ି ଉପରେ ଥୋଇକି। चलो बस छाड़े आसो तक। अच्छा बैठी आई से गेट भीतर को गले आसो। मैं ठिया है आसले जा। हरि भाजन हरि हरि भाजन हरि मन भाजन दश मुख। यही वाला एमती चेक वाला देखा। हाँ एटा केते टका नेला 30 टका। हाँ 30 टंकिया सब नहीं आइलु। एटा कहा बिके झुमुका के हो जेबो पिनु झियो पई नहीं आइलु। देखिए आउ या भीतर कोन पैछ ना ना बिछानी आउ तो सब तो 130 सब 130 कोई। एटा कोन जो गाड़ी एटा कहा भी आंछु एटा कहा भी आंछु एटा कार एटा गोटे गाड़ी टा ना कोन बे सब जो गाड़ी देखो 120 130 गोटाए नबू जनक बड़ा माने आउ जनक छोटिया नाई मोर जहाँ आनी सम्मान आनी मुझे कहती गोटे गोटे आनबी बोली कौन आनबू गले एत गुराई क्या भी कौन आनबी मो जो पलि हाँ नहीं जा गोटे गोटे जाइला माँ आइलानी कि ना कि आगे सब तो दामिकिया ये जड़े दी जन होता 5टा छुआ है जहाँ भी ननबू था मन दुख धनुषर कौन 3टा आनीचु ये नंदा को गोटे देदेबू नाई मो सीएरा कौन कर सी कौ खेलु तू केतेटा जिनस आनीचु देखिए 5टा तो आनी नहीं जीवु से माड़ गड़ी गोटे नंदा को देदेबू गोटे छोटू को देदेबू कहीं नंदा देखिले छोटू ताट छड़ेब छोटू देखिले नंदा धरे झीटा को पचे गोटे गाड़ी देदेबू पुआ को गोटे देदेबू गुदुलू को गोटे देदेबू गुदुलू कौन खेलुची समत की गोटे गोटे देदेबू बांटी दे छुआ सब सामान दे नहीं जा तू गोटे गोटे देदेबू सी चुई खेलु आमर केते धनुषर आनिक फोपाड़ी देखुनु ना खेलिकी ये सजाई थोक देख ता बाबा जो पार्टी कले घर को पलैला देख खेलुला है घर बसिक गोटे टिफिन खोल आणिकी ता भितर घंटा ता ऊपर ये सब माल बुहाई नौला हाँ दे हाँ गोटे गोटे नहीं गलु
ଛୁଆଗୁରା ଖୋଜିବେ ମା ଯାତ୍ରା ଦେଖି ଯାଇଥିଲା କ'ଣ ଆଣିଛୁ ଦେ ନା କ'ଣ। ତତେ এইଗୁଡ଼ା ମୁଁ ଭାବିଲି ତୋର ହବ ବୋଲିକା ମୁଁ ସେଇ ଯୋଗୁଁ ଛୋଟ ଛୋଟ ଆଣିଥିଲି ଏଗୁଡ଼ା ଟିକେ ବଡ଼ ଆଣିଥିଲି ତୋ ପାଇଁ। ମୁଁ କହିଲି ରଜକୁ ଯଦି ଏଇ ଯୋଉ ଆସିବ ଯଦି ଚଳନୀୟ ଜିନିଷ ଗୁଡ଼ା ଅଲଗା ରଖିଦେଉ ଚଳିବ ଫୋପାଡ଼ିବାକୁ ଅଲଗା କିଛି